लोहड़ी का माहौल है जम्मू में और आज का जो चाय टॉक है, खाली चाय नहीं है, उसमें कॉफी भी है, जम्मू की खास डिशेस कचालू और घ्यूर भी है, सरसों का साग भी है और साथ में पीछे आपको म्यूजिक भी सुनाई दे रहा होगा, क्योंकि लोहड़ी का फ्लेवर नजर आना चाहिए। सर्दी का आलम है, इसलिए हमने चाय टॉक को थोड़ा बदला है और हमारे साथ जो ग्रुप है, उनसे जानते हैं कि चाय टॉक क्या चल रहा है खास तौर पे। तो रिया, ऐसे हमारा ये प्रोग्राम चलता है चाय टॉक, मगर आज लोहड़ी टॉक है, स्पेशली लोहड़ी का माहौल है। कैसा माहौल रहा यहाँ पर, कैसे लोग पहुंचे, क्या क्या प्रोग्राम किए? बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा है, क्योंकि लोग जो है वो भद्रवाह से रात को पहुंच गए थे यहाँ पे। आप सोच लो कितनी धूम मची हुई है इस इवेंट को लेके, क्योंकि जो हमारा डोगरा कल्चर है ना, वो बहुत रिच है। बस उसको देखने का नजरिया होना चाहिए कि हम उसको किस तरह से ले रहे हैं, क्योंकि हम लोग 31st की पार्टीज करते हैं, हमें लगता है कि उससे वंडरफुल कुछ हो ही नहीं सकता। पर आप ये लोहड़ी फेस्टिवल देखिए, इससे बड़ा भी त्योहार कोई नहीं हो सकता। अच्छा, बड़ी बात यह है कि पहले 12 जनवरी को आता है नेशनल यूथ डे, है ना, युवा दिवस, उसके बाद लोहड़ी, फिर मकर संक्रांति। तो हमारे युवाओं के लिए इस साल में, मतलब, जब भी ये जनवरी महीना होता है, मनाने के लिए बहुत कुछ होता है। तो आप भी युवा हैं, युवाओं के लिए एक बड़ा अच्छा मैसेज है कि आप अपने प्रोग्राम मनाइए, आप अपने त्योहारों को मनाइए। जी बिल्कुल, एक्चुअली बात ये हुई है कि हम लोग ना एक परिवार में रह गए, चार लोगों का परिवार है, उसी में लोहड़ी दिवाली मनती है और पता भी नहीं चलता है। फोन चलाना हम ज्यादा बेटर समझते हैं। उससे अच्छा मुझे लगता है कि अगर हम पूरे मोहल्ले, दादे सारे इकट्ठे हो जाए ना, पूरा मोहल्ला इकट्ठा हो जाए, और इससे भी बड़ा फेस्टिवल हो सकता है। इसलिए हम लोगों ने सोचा क्यों ना पूरी जम्मू की क्रीम को यहाँ पे बुलाया जाए। और आप देखेंगे यूथ सबसे ज्यादा जुड़ा है यहाँ पर। ऊर्जा, नॉर्मली लोग सर्दियों में चाय पीते हैं, आपने तो कचालू, अंबल, साग, पूरा जम्मू एक थाली में इकट्ठा कर लिया आपने। एह्दे कोला पैह्लें में घ्यूर खाद्धे न। तो बड़ा मजा आ रहा है। नेईं, बड़ा मजा आ दा। और क्योंकि अस कलाकार बी हां और अस ते एह् प्रोग्राम करदे रौह्ने आं, लेकिन जि'यां दीक्षा होर होई गेआ अपने ट्रस्ट दे पासेआ। अच्छा। Thank U. जि'यां दीक्षा होर ते रिया होर ऐ, इनिशिएटिव लै अपने ट्रस्ट पासेआ और आर्ट कल्चरल अकैडमी कन्नै जुड़ियै इ'यै लेह् प्रोग्राम करदे। दिक्खो, साढ़े डिपार्टमेंट आस्तै करा दे आं, लेकिन जिसलै सोसाइटी बी इ'यै लेह् प्रोग्राम करन लग्गग ना, ओह् इक अवेयरनेस होई जंदी। अच्छा, इक होर चीज ऐ, नॉर्मली अस लोग जेह्ड़े ऐ, इ'यां इकट्ठे होन्ने आं बाकी पार्टीज उप्पर, न्यू ईयर ये वो। जिसलै अपने ट्रेडिशनल पार्टीज पर कट्ठे होन्ने आं, अपनी बोल्ली, अपना खाना होंदा ते ज्यादा मजा आंदा ऐ। अपना खाना, अपना लाना। दिक्खो जी, में जिसलै इद्धर आई, जेह्ड़े मैक्सिमम ही लोक जानदे न। हां, में किम्ब बी दिन्नी आं। मैक्सिमम लोक जेह्ड़े न, ओह् मिगी जानदे न। लेकिन जेह्ड़ा कोई वॉकर, इ'यां वॉक इन आए दा ना, उ'नें लग्गा दा शायद में बाह्रों आई दी, ते मिगी पुच्छा दे, "आप कहाँ से आए हैं?" मन ते कीता में आखना में एनआरआई आं, वैसे में है बी आं, लेकिन में आखेआ कि मां, में इस धरती दी आं, इस जम्मू शैह्र दी आं, ते इस करियै सानूं इ'यै लेह् प्रोग्राम्स करदे रौह्ने चाहिदे। दिक्खो जी, चाय टॉक दी जगह इक चालू टॉक ऐ ते बिच खट्टा बी ऐ, मिट्ठा बी ऐ, तिक्खा बी ऐ, ते सर्दी दा आलम ऐ ते मजा बी आ दा। मजा बी ऐ। और दिक्खो, लोह्ड़ी ते मुबारकबाद है ही ऐ, लेकिन जेह्ड़ी त्रैनी आंदी ना, ओह् साढ़ा नमां साल ऐ। ते सारें गी, तुं'दे व्यूअर, तुं'दे चैनल दे पास्सै जेह्ड़े दिक्खा दे, सभनें गी हैप्पी लोह्ड़ी ते नमां साल दी मुबारकबाद। मोहन सिंह जी, किन्ना मजा आ दा ऐ जवानें गी दिक्खियै, बच्चें गी दिक्खियै कट्ठे मजा आ दा ऐ? दिक्खो, बसाखी फैस्टिवल करने आं, केईं बारी अस रियासी बी करने आं, केईं बारी अस जीआ पुत्ता अखनूर बी करने आं, और बसाखी रजिंदर सिंह पार्क च बी होंदी रेही ऐ। लेकिन अज्ज जेह्ड़ा काफी सारा समें जेह्ड़ा चेंज होई गेआ, उसदे बावजूद बी, लेकिन एह् जेह्ड़ा जनरल जोरावर सिंह एजुकेशन मैमोरियल ट्रस्ट ने एह् लेआ ऐ, अज्ज इस लोह्ड़ी जेह्ड़ी कीती जा करदी ऐ। मेरे ख्याल नमीं पीढ़ी जेह्ड़ी एह्दी हिस्सा लैना चाहिदा, क्योंकि लोह्ड़ी जेह्ड़ी ऐ ना, एह् साल दा पैह्ला त्यहार होंदा साढ़ा डुग्गर प्रदेश च, साल दा पैह्ला त्यहार होंदा। एह् लोह्ड़ी दा त्यहार एह् होंदा कि अस पैह्लें निक्के निक्के होंदे, लोकें दे घरें लकड़ियां मंगनियां, मुंगफली मंगनी, ते ओह् गली बिच जां चौका बिच अग्ग बालियै ते ओह् खानी असें। ओह्दे कन्नै हिरख प्यार बी रौंह्दा हा। ओह्दे कन्नै अस घरै लोकें दे ढोडे चुक्की आह्नने, फुलके चुक्की आह्नने, ओह् अस इ'यां इक बनाने, जि'यां नरातें बिच ते खन्ने आं, इ'यां लोह्ड़ी होऐ, मकर संक्रांति होऐ, बसाखी होऐ, जां इ'यां अस रक्खड़ी, जां ठारें दा बर्त होऐ, एह् नेह् त्यहार जेह्ड़े ना साढ़ी युवा वर्ग ने मनाना चाहिदा। और में मबारकबाद दिन्ना दीक्षा गी, रिया गी, कि उ'नें एह् जेह्ड़ी चीज इत्थै बनाई, और खास करियै डुग्गर दा खान पान बी इत्थै रक्खे दा, बड़ा शैल लगदा ऐ। एह् जम्मू दे लोकें गी निं, आले दुआले दे ग्रांऽ न, हाली तक थोह्ड़ी संस्कृति बची दी ऐ, लेकिन बल्लें बल्लें एह् लुप्त होआ करदी ऐ। इसी बचाने दी, इसी अग्गें जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, उसी समझाने दी लोड़ ऐ कि कम से कम एह् चीजां तुस जरूर चलाओ। इत्थै असें थुआढ़े कन्नै गल्ल करदे रौह्ना। युवा भी हमारे साथ है, जयसिंह भल्ला। और जम्मू जो है इकट्ठा हुआ है और इसलिए आज का हमारा स्पेशल लोहड़ी चाय टॉक है। इस पे हमने चाय भी पी है और खास व्यंजन भी आपको दिखाए हैं। जय, कितना मजा आता है जब जम्मू के युवा आप जैसे भी अपने पारंपरिक कार्यक्रमों में इकट्ठे होते हैं। नहीं, बहुत अच्छा है। मैं रिया कलूरिया जी का, दीक्षा कलूरिया जी का, आपका भी धन्यवाद करना चाहूँगा तहे दिल से। अच्छा है, हमें जुड़ना चाहिए, क्योंकि आप देखोगे जो गुरु गोविंद सिंह जी हैं, उनका जन्म दिहाड़ी और उसके साथ ही आप कह सकते हो हमारे को ये भी मिलता है। तो अच्छा है, हमारा साल गुरुओं के आशीर्वाद से भी होता है और हमारा जो इतिहास है उससे भी होता है। पंजाब, हिमाचल, इन जगहों पे मनाई जाती है लोहड़ी और अच्छा है, परिवार के लोग इकट्ठे जुड़ते हैं और जब हम आग में सब कुछ डालते हैं तो जो बुराइयां होती हैं उसका भी हम विनाश करते हैं और काफी अच्छा है देवी देवताओं अच्छा, एक और चीज है, चाहे पॉलिटिक्स पर लोग डिवाइड हों एक दूसरे से, मगर मुझे लगता है रीजन पर इकट्ठा होना चाहिए। नहीं, बिल्कुल होना चाहिए। ये हम सारे एक हैं और यहाँ आके डोगरा कलाकार देखने का हमारे को अवसर मिल रहा है, डोगरी भाषा में देखने को मिल रहा है और हम डोगरे भाई वगैरह सारे एकत्रित हो रहे हैं। बहुत अच्छी बात है, यहाँ पे आना चाहिए। ऊर्जा जी किंब भी ले आई है बीच में, वो किंब भी हमें खिला रही है, ये भी हम खाएंगे। पवन जी, आओ जरा हम डोगरी च। लोहड़ी दा त्यहार ऐ, लोहड़ी दा मेला अज्ज जम्मू शैह्‌र च लग्गे दा ऐ। इस वक्त दिक्खो ते किन्नी दुनिया ऐ, कन्नै कन्नै प्रोग्राम चला दे न, कन्नै कन्नै लोक दिक्खन आए दे न। पूरा त्यहार लोहड़ी दा चला दा ऐ। हून इद्धरा ही चलने आं अस। सिद्धू कोला इक सवाल ऐ। हां, हां। किंब कदी खाद्धा? खाद्धा कदें किंब? हां जी। कदूं खाद्धा? इत्थै ही खाद्धा ऐ। पैह्‌ली बारी खाद्धा। सुनो, सुनो। दिक्खो, में इसी आखेआ, "तूं सारें दी क्लास लाना, में तेरी लानी।" पैह्‌लें हिंदी च बोला दा हा, हून डोगरी पर आई गेआ। किंब खाद्धा कदें? हां जी। कदूं खाद्धा? अज्ज ही खाद्धा। पैह्‌ली बारी खाद्धा। एह् रमन भल्ला हुंदे पुत्तर न ते किंब पैह्‌ली बारी खाद्धा। एह् डोगरे न साढ़े जम्मू दे। एह् किंब खट्ट मिट्ठा, एह् बहुत बधिया होंदा, टेस्टी। एह् किंब जेह्‌ड़ा, कचालू जेह्‌ड़े तुसें खाद्धे, ओह् खाद्धे प्रीति देवी हुंदे स्टाल दे, ते साग ढोडा जेह्‌ड़ा खाद्धा, ओह् खाद्धा तुसें अनीता हुंदे उद्धरा। उम्मीद आह्‌ले जेह्‌ड़े सैल्फ हेल्प ग्रुप जेह्‌ड़े न, अस चाह्‌न्ने प्रमोट करना चाहिदा। इसलै में एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् ऐ डोगरी दा किंब। एह् दिक्खो किंब बने दा, एह् सारा सिस्टम। एह् दिक्खो घ्यूर कि'यां बनदा। इद्धर दिक्खो घ्यूर बना दे। एह् किंब, इद्धर आई जाओ, एह् डोगरी घ्यूर, एह् डोगरी खान पान ऐ। एह् साढ़े डोगरी च एह् चौल, एह् चौल, एह्‌दे कन्नै इद्धर राजमा, एह् दिक्खो, एह् राजमा, एह् अंबल, एह् बड्डे कद्दू आह्‌ला अंबल जेह्‌ड़ा साढ़ी डोगरी दी पछान ऐ। एह् साग, एह् दिक्खो, एह् गोभी, एह् ढोडा ते एह् साग, एह् ढोडा ते एह् साग। ते एह् डोगरी दा निक्का निक्का, जेह्‌ड़े में पैह्‌लें दसदा तुसें, छाबड़ियां, बिन्ने, साढ़ी अपनी डोगरी दी संस्कृति, अपनी पछान जेह्‌ड़ी ऐ, ओह् अज्ज इस मेले च, जेह्‌ड़ा लोहड़ी दा मेला अज्ज लग्गे दा, ओह् इत्थै लग्गी दी ऐ। और इद्धर प्रोग्राम चला दे न, लोक मजे लै दे न, शैल दा त्यहार मना दे न। अस हून थोह्‌ड़ा अग्गें चलने आं, इद्धर कलाकार बी हैन, ओह् परली बक्खी लग्गे दे। लोहड़ी दा त्यहार, डोगरी पंजाबी मिक्स प्रोग्राम चला दा ते एह् साढ़े कन्नै कलाकार, पराने साथी, जि'नें चंगी रौनक बन्नी दी इत्थै, ते लोहड़ी पर किश दो गल्लां होई जान। लोहड़ी पर महाराज, इक ते सारें गी पैह्‌लें मबारखां, ते दूआ नंबर अज्ज मेला जेह्‌ड़ा लग्गे दा, बड़ा दिल खुश होआ दा भई जेह्‌ड़े सज्जन, यार दोस्त जेह्‌ड़े कदें नहीं ना मिले दे, ते अज्ज इत्थै लोहड़ी पर्व पर मिला दे सानू, बड़ा मजा आवा दा। स्टाल लग्गे दे इत्थै, दिक्खो साग ढोडा लग्गे दा, कन्नै डोगरी खाना, दाल, अंबल, पत्त जो बी ऐ, एह् सारा डोगरी। कोई दो लाइनां फिर सनाई ओड़ो उ'नें गी, मजेदार कोई दो चौंदी चौंदी सुट्टो। पंजाबी सुननी ऐ? मर्जी सुट्टो। ओ कालेओ पानी मोड़ नू खत किसने पाया, ओ बदला लैन लेई जिउने आं जे मां दा जाया, ओए बदला लैन लेई जिउने आं जे मां दा जाया। डोगरी बी सुट्टो फिर। लौह्का घड़ू चुक्क गोरिये, हाय, लौह्का घड़ू चुक्क गोरिये, ओ कुतै लचकाना, कुतै लचकाना खाई जा लक्क वो। लौह्का घड़ू, लौह्का घड़ू चुक्क गोरिये, हाय, लौह्का घड़ू चुक्क गोरिये। एह् ऐ डोगरी पंजाबी दा मिक्स शान जेह्‌ड़ी साढ़ी ऐ ना, एह् बड़े पराने कलाकार न, साढ़े बड़े पराने साथी न, रेडियो दूरदर्शन दे अप्रूव्ड A1 class एह् पूरे सिंगर न और चंगी धुम मचाई दी ऐ। उं'दा मता मता धन्नवाद। लोहड़ी दियां सारे बी हैन कन्नै। सारे इत्थै दोस्त सारे किट्ठे होए दे न। हून दूई बक्खी चलने आं, कुछ होर दिक्खने आं। एह् साढ़ा जागता ऐ सौरभ, अज्ज लोह्ड़ी दा त्यहार मना दा, पीला कुर्ता, चिट्टा पजामा। कनेहा लग्गा दा जी फिर? ठंड लग्गा दी। ठंड लग्गा दी ऐ? बिल्कुल लग्गा दी ऐ। नहीं, म्हौल कनेहा लग्गा दा ऐ? म्हौल बड़ा शैल ऐ। दिक्खो तुस, डोगरी परफार्मेंस होआ दी ऐ, सारे नच्चा दे, लोह्ड़ी मना दे। डीआईजी साहब आए दे हे, उ'नें बी लोह्ड़ी मनाई साढ़े कन्नै, ते शैल ते लग्गा दा ऐ। शैल लग्गा दा ऐ। बिल्कुल। ते लोह्ड़ी दियां कोई दो गल्लां कोई ऐसियां चेता औंदियां होन परानियां? देखो, मतलब, मेरे टाइम पे क्या होता था ना, पर्सनली हम जाते थे, जितने मोहल्ले के, हमने हर एक घर ना डिसाइड देख लेने कि भाई यहाँ से कहाँ से जहाँ जहाँ छज्जा लिए जाना। ज्यादा मिलेगा जहाँ से, वहाँ पे हम सारे लोहड़ी मांगने जाते थे, दोस्त यार इकट्ठे होके पूरे मोहल्ले में। अज्ज बड्डी गल्ल इक होर ऐ कि भद्रवाह तू आइयै जम्मू ना मुड़ा ऐ, त्यहार बी सिक्खी गेआ ते डोगरी बी। सारा डोगरी बी सिक्खी गेआ। दीक्षा, अज्ज दा दिन जोरावर चैरिटेबल ट्रस्ट लोह्ड़ी मना दे, कनेहा लग्गा दा? बड़ा शैल लग्गा दा मिगी। और हर साल अस जो ऐ लोह्ड़ी मनाने आं। मतलब पिछले साल असें मनाई दी ही भीमगढ़ फोर्ट च, ते इस साल अस मना दे आं कला केंद्र च। बड़ा मजा आ दा, पूरा जम्मू दा परिवार इत्थै आए दा ते कन्नै लोह्ड़ी दी साग गाना चला दा, डांस बी होई गेआ। गाना बी चला दा, डांस बी करा दे, लोह्ड़ी बी बाली ते कन्नै साग ढोडा बी खाद्धा असें। ते थोह्ड़ा डांस बी होई जा। तुस बी नच्चो। में बी नच्चना। एह् ऐ लोह्ड़ी, हैप्पी लोह्ड़ी। एह् सारे रलियै मनांदे न एह् लोह्ड़ी दा त्यहार। तुस इस बक्खी दिक्खो, चंगा म्हौल भखे दा इद्धर। सारे लोक जेह्ड़े न रली मिलियै इस त्यहार गी मना दे न, डोगरी गीत चला दे न। लोह्ड़ी दे इस पवित्र त्यहार पर सारें गी मती मतियां बधाइयां, सारें गी शुभकामनाएं। एह् साढ़ी जेह्ड़ी सभ्यता ऐ, इन्नी जेह्ड़ी परानी, इन्नी गैह्री सभ्यता ऐ, त्यहार जेह्ड़े न ओह्दे गै मोती न। मिगी लगदा सारें गी मिली जुलियै त्यहारें गी मनाना चाहिदा। ते अज्ज दा जेह्ड़ा खास ध्याड़ा साढ़ा J&K Academy of Art, Culture and Languages और जनरल जोरावर सिंह एजुकेशनल और जेह्ड़ी सोशल ट्रस्ट ऐ, अस दोएं दा कट्ठा प्रयास अस मना करने आं। ते अस दिक्खा ने कि पूरा जम्मू अज्ज जोश कन्नै भरोचे दा ऐ। सारे बड़ी संख्या च साढ़े कन्नै लोह्ड़ी मनान आए न। असें अज्ज खास कर जेह्ड़ियां साढ़े ट्रेडिशन न जम्मू दे, जेह्दे च हरण ऐ, छज्जा ऐ ते होर जेह्ड़े लोह्ड़ी दे गीत न, ओह् बड़ी जान और मतलब जोश कन्नै गा करने आं सारे। लोह्ड़ी दा दिन ऐ ते केह् आखगे ओ लोह्ड़ी पर, केह् चाह् पकौड़ा चला दा? महाराज, मन इन्ना खुश ऐ, कोई आखने दी गल्ल नेईं। जे कुतै जेह्ड़ी ग्राएं च चीज होंदी, अजकल शैह्रें च होन लगी ऐ। मन बड़ा प्रसन्न होआ कि एह् चीजां जि'यां घ्यूर दिक्खा करने आं अस, बिसरी गेदे हे, भुलोई गेदे हे, लेकिन अजकल एह् घ्यूर बी चलै करदे न, पकौड़े कन्नै चाह् करै करदे न। एह् ते ग्राएं च होंदी होंदी ही, अज्ज शैह्रें दी छाती पर ऐ एह् प्रोग्राम। बड़ा शैल लग्गा दा, बड़ा शैल लग्गा दा, मन इन्ना प्रसन्न होई गेआ, कोई आखने दी गल्ल गै। मैं ढोडा। हां, मैं ढोडा नहीं, ढोडा। अच्छा, मैं ढोडा नेईं। हां। मैं ते ढोडा खांदी पई आं। अच्छा। और अम्बल दा साग ऐ। अम्बल ऐ, सॉरी, और साग ऐ सरू दा। सरेआं दा। हां जी, जी। ते लोह्ड़ी पर केह् आखगे ओ? की कहंदे ओ? लोह्ड़ी। हां जी। लोह्ड़ी पर कनेहा लग्गा साढ़ी? सर, बहुत अच्छा लग रहा है। मैं तो पठानकोट तो स्पेशल आई हाँ और 3 घंटे विच आई हाँ और बहुत बड़ा जाम सीगा, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा जाम सी, लेकिन फिर भी पुज्जी हाँ, उड़दे उड़दे परी जे हैगी हाँ, उड़दी उड़दी आ गई हाँ। लोहड़ी पे कैसा लगा आगे? बहुत अच्छा। आपने डांस किया था? या। कौन से गाने पे? लाडा ला रहे हो। अच्छा, तो अभी और क्या क्या खाना है आपने? अभी मैंने थोड़े से और पकौड़े खाने, देखते हैं आगे क्या क्या है। डांस कर लिया। क्या नाम क्या है? माहिरा टंडन। हैं? माहिरा टंडन। माहिरा टंडन कौन सी क्लास में है? यूकेजी। ओके, बढ़िया। लोह्ड़ी सिर्फ साढ़े डुग्गर प्रदेश नेईं, पूरे नार्थ जेह्ड़ा इंडिया, उत्तर भारत दे बिच लोह्ड़ी मनाई जंदी ऐ। और ऐसा पर्व ऐ जेह्ड़ा प्रेम भाव सखांदा। अस दिखदे पराने दिनें बिच लोह्ड़ी 15-20 दिन पैह्ले इक टोली बनदी ही, ग्रां दे नौजवान गभरू, ओह् दूई बक्खी जेह्ड़ियां नारां ग्रां दियां किट्ठे होइयै ते उ'नें लोह्ड़ी मंगनी। जिसलै लोह्ड़ी मंगदे हे ते उं'दे बिच केह् भाव औंदा हा भई इकजुट किट्ठे होइयै लोह्ड़ी मंगनी ते फिर ओह् पैसे जेह्ड़े थ्होने, ओह् पैसे कुतै बंडने निं, उ'नें समाज सेवा वास्तै कोई चीज बनाई लैनी। जि'यां ग्रां दे बिच ओह् सगला खरीद लेआ, कुसै ने भांडे खरीद ले, मतलब इक समाज सेवा दा सनेहा ओह् बचपन च गै उ'नेंगी आई जंदा। ते जि'यां जि'यां बड्डे होंदे हे ते उं'दे बिच पता लगदा, ओह् बच्चें गी बी आखदे, "भाई जाओ लोह्ड़ी मंगन।" अज्ज अस दिक्खें ओह् चीजां लुप्त होआ करदियां, ओह् प्यार मुहब्बत खत्म होआ करदी। अज्ज कन्नै घर आह्ले दा पता नेईं, पैह्ले ते पूरे म्हल्ले दे बच्चे जंदे हे ते इकजुटता होंदी ही, प्यार मुहब्बत होंदी ही। अज्ज कन्नै आह्ला घर ऐ, कुसै गी पता कोह्दा बच्चा ऐ? शामीं ओह् ड्रिंक करियै आवा दा, नशा लेइयै आवा दा, ते ओह् गै बड़ा होआ करदा। गला च हार पाइयै, ठूठियां लाइयै, पतासे लाइयै, मूंगफली लाइयै, ते साढ़े ग्राएं च ओह् हार बनदे ते हरण बनना ते छज्जा लेइयै निकलना। पवन जी, चेता ऐ, इक दूए ठुंगा बी लांदे हे। ठुंगा बी लाना बच्चा। ते फिर लड़ाई बी होनी, लड़ाई पर लड़ाई केह्ड़ी होनी? मिट्ठी लड़ाई। मिट्ठी लड़ाई। प्यार आह्ली लड़ाई होनी। गोह्टे सारे किट्ठे करने। किट्ठे करने। फिर बड्डा ढेर लाना, फिर हरना आंदा हा, हरना, हरना मार छालीं। ओह् छाल मारनी ते चंगाड़े दूर तक जाने। चंगाड़े दूर तक जाना, जेह्ड़ा टप्पी जंदा हा, ओह् पूरे दिनै दी गराही लेइयै चली जंदा हा। नस्सी जंदा। अज्ज ओह् वाली लोहड़ी ते नहीं रही, अब वो लोहड़ी में बहुत बदलाव हो गया है। मगर बात एक है कि अगर आपके दिल में अपने रीजन के लिए, अपने रिलीजन के लिए, अपने देश के लिए, अपने त्योहारों के लिए प्यार हो, तो कम से कम फिर त्योहार आपसे दूर नहीं हुए, आप ही दूर जा रहे हैं। ऐसे माहौल में लोहड़ी मनाकर आज वाकई ये लग रहा है कि कहीं ना कहीं लोहड़ी एक ऐसा त्योहार है जो हमें खुशी, नाच, गाना और दुखों से दूर जाने का एक अवसर देती है। और मौसम का बदलाव भी होता है और उसके साथ साथ ही आप सबको लोहड़ी की बहुत मुबारक। हमारा लोहड़ी स्पेशल चाय टॉक, जो चाय के साथ साथ कुछ व्यंजन भी लेकर आया था, यहीं खत्म होता है। और आप लगातार देखते रहिए the news room 24 आवाज़, और आपकी आवाज़ हम बुलंद करते रहते हैं। मगर लोहड़ी अच्छी खुशियों से मनाइए, कोशिश करिए अपनी ईर्ष्या, अपनी ईगो, अपनी जलन को जलाइए और खुशियां बांटिए। बहुत धन्यवाद। अगले चाय टॉक में कहीं और मिलेंगे वापस चाय पीने के लिए।